दिया मोतोर दिवस चोड मोलाची संवसारांतले ये दुडू मनशांक जाय चोडूच गोडू पूण म्हज्या हिसपान म्हाका दिसता दुडू आतांचो मेव थोडे बुणटेले भांगार सोपिताय हाडटा आंगार म्हज्या हिसपान हें भांगार आंगार घालपाचो खेळ थोडे बुणटेले दिया मोत आंगार घालतकूच चोख चोखोत पूण हें दिया मोत संवसारांतलो बावाश्यो पूण हांव सांगूंक सोदता ती वस्त ताचो संवसारांत सगल्या वंचोड घोस ते वस्तून म्हाका तुका आमकां सगल्यांक मेवता दिवं वालोराची वोतान आसा बायबल का खंयचीच वस्तूय जायना सोर हे बायबलाची एक खबर सांगता एका फ्लॅटान भितर एक दीस सोल्लो चोर फ्लॅटाच्या दोनयान 25,000 हे बायबलान घालून दवरलेले भितर चोरान चोरून वयलें आख्खें घर भरपून बायबल उरलो आसलो थंयसर जायते घरान बायबल आसता पूण ताका धरूंक सुवात नासता पूण थोडो भांगार पाटाची कागदां सामान तूं दवरताय बॅगान मेवता थंयसर बायबल दवरता ताजे धूल माती बसता पोटकिरे जुरा मेत दिता थोडे बायबल धरून हातान बायबल म्हणचे जावन आसा देव ताचो केन्नाच करचो न्हय घेव सोत उलोवंक किरमीदारांक बायबल दितात कोट्टान थोड्यान देवाक केला वखमान देवाचें नांव दीस रात घेतात तोंडान चोरून दिसाक 25 फावटी म्हणटेलेत देवाच्यान फ्रेंडागेर गेलो मेजार बायबल आसलो पूण बायबलाचेर तांचे माजोर बसला हे माजराक दांडान बायबल उगडलो तातून मेवली पयली लायटीची बिलां आनीक 2 पेजी उगडटोच तातून मेवली म्हाका काजाराची कार्डां बायबल बंद कोताना निमणे पेजेन म्हाका मेवली मोडक्याची स्लिपां तर सांग रे म्हज्या इश्टा हो बायबल कितें तुका दिसता संवसारांतले वस्तूंच्या मोदें जायती आसा वोंटोर सोमो निमणे वखदां तूं मोत्ता तुका कसली गरज पडटा गरज हे बायबलांतले तुज्या कानार घालूंक उतर तुज्या लागीं आसो जायती बाटां तुज्या लागीं आसो जायती सुटां एकूच सूट आंगार घालून तुका पुरता वो तुजो मनशा वालोर संवसारांत तूं आसो सोर एकूच मनशा मोदीन दवर वस्तूर मनशाचो मोग कोण नाकाय फकत देवाचो मोग कर हे बायबलाचो कोण नाकाय नाच दिसाक 1 मिनट तरी बायबल वाच